सिन्धी भाषाया लोक बाखं च्यापुगु ताःचा। बाखं थथे न्ह्याइ। सिन्धया बुद्धिमानीम्ह जुजु बुरा जुजुं सी थें च्वने धुंकल। वं थः मुख्यमन्त्रीत सःताः च्यापु ताःचा वइत लःल्हाना धाल, जि ताम्वाइ मखुत, जि काय् तःधिम्ह जुजुले छं सिंहासनया रक्षा या। गुबलय् तक व थःम्हं राज्य याये फइ मखु, थ्व च्यापु मध्ये वइत न्हय्पु जक ताःचा ब्यु। वं 5 दँ तक राज्य चले मयातले च्यापु ताःचा वइत बी मते। मुख्यमन्त्रीं जुजुं धाःथें याये धकाः बचं बिल, अले याउँक जुजु सित। मुख्यमन्त्रीं दक्वं जिम्मा काल। मन्त्रीं थः काय्‌यात थें राजकुमारयात बिचाः सचाः यात। राजकुमार ल्याय्म्ह मजूतले मन्त्रीं बांलाक राज्य चले यानाः छन्हु भिं न्हिखुन्हु सम्पन्न व बांलाक चले जुयाच्वंगु राज्य नापं न्हय्पु ताःचा लःल्हाना बिल। राज्याभिषेक धुंकाः राजकुमारं न्हय्पु ताःचाया न्हय्गू धुकू चाय्‌काः स्वःबलय् वं लुँ, वः व थिके थिकेगु जवाहरात खन। व भलसा काये बहःम्ह मन्त्री गुम्हेस्यां राज्य रक्षा यानाच्वंगु खः, व खनाः साप लय्‌तायाः कृतज्ञ जुल। ई जुइवं राजकुमारयात जुजु यात, राज्य बांलाक न्ह्याकाः वनाच्वन। अबलय् मुख्यमन्त्री खनाः डाहा जूम्ह छम्ह मनुखं जुजुया न्हाय्पनय् तिजक स्वां पुल। लाय्‌क वया च्यापु ताःचा व च्याकू धुकू दु, तर मन्त्रीं न्हय्पु जक ताःचा बिल। ल्याय्म्ह जुजुया तं पिकाल। मन्त्रीं धोखा बियाः च्यागू धुकूया ताःचा थःत मब्यू धकाः शंका यात। अले जुजुं थथे हे च्यापु ताःचा नं ब्यु धकाः धाल, मखुसा फाँसी ब्यु धकाः नं उजं बिल। बुराम्ह मन्त्रीं जुजुया पालि भ्वपुयाः थःम्हं ल्याय्म्ह जुजु 5 दँ तक राज्य चले याये धुंकाः तिनि च्यापुगु ताःचा बीगु जुल धकाः जुजुया अबुया बचं वइत खँ कन। तर जुजुं पी हे मफुत, ताःचा हिँ धकाः जिद्दी यायेवं मन्त्रीं ताःचा बिल। ताःचा जक काये धुनेवं जुजुया च्यागू धुकुतिइ वनाः स्वः वनेत हथाय् चाल। वं काचाकाचां ताःचां खापा खानाः खापा घ्वानाः स्वल। वं अनया छगः अंगः बिस्कं खन। उगु अंगलय् छम्ह बांलाम्ह मिसाया किपा खायातःगु जुयाच्वन। किपा जक खनेवं मिखा लिमकासे जुजुं वइत स्वयाच्वंगु स्वयाच्वन तुं। वइत उकिं सालाः काल। किपाया मिसालिसे वइ मतिना जुल। स्वस्वं स्वस्वं व बेहोस जुयाः बँय् ग्वारातुल। ल्यूने तुं च्वनाच्वंम्ह मन्त्रीं वइत ल्ह्वनाः गुलाब स्वांया लखं मिखा पिकाः होश वय्‌का बिल। होश जक वयेवं जुजुं हानं व हे चाहिने किपातय् मिखा तल। अले तुरुन्त व मिसा न्ह्याथाय्‌सां माला हयाब्यु, मखुसा राज्य त्वःताः छुं छां हे मनःसे सिनावनी धकाः मन्त्रीत उजं बिल। थःम्हं गबलें मखंनिम्ह मिसायात नापं जुजुया थथे आसक्ति खनाः मन्त्री साप दुःखी जुल। जुजुयात ह्यय्‌काः किपाय् च्वंम्ह बांलाम्ह मिसा मालेत थथें वन धकाः धाल। निम्ह स्वम्ह भलसा दुपिं च्यःत नापं माःमाःगु वस्तु तयाः मन्त्री बांलाम्ह मिसा मालेत जहाजय् च्वनाच्वन। इपिं बन्दरगाह पतिकं दिनाः थकालिपिं व जुजुया सभाय् वनाः मिसाया किपा क्यना जुयाजुल। उजं मिसा अन च्वंपिं सुं हे मनूतय्‌सं खं धकाः धाःगु मखु, न त इमिसं वइगु बारे न्यनागु हे दु धकाः धाः। दच्छि तक थथे चाःहिउवं इपिं तसकं तापाःगु देशय् थ्यन। अनंलि इमिसं जहाज दिकीथाय् हे किपाया ब्वज्या यात। अन दनाच्वंपिं मनूतय्‌सं आकाझाकां लापा थानाः अजू चाःगु खँ व्यक्त यात। व ला झी राजकुमारी खः। अले मन्त्रीत अनयाम्ह जुजुथाय् च्वंगु थाय् क्यनाबिल। अले इमिसं राजकुमारी खनेवं किपातय् च्वंम्ह मिसा व हे खः धइगु भलसा दत। मन्त्रीं जुजुयात थः छम्ह बन्जाः धकाः म्हसीका बियाः जुजुयात यक्व उपहार बी धुंकाः बन्ज्या याये सिमधःतले थन हे च्वनाच्वनेगु धकाः उजं फ्वन। मन्त्री अन च्वनाः राजकुमारी व वया छेँजःपिनिगु चरित्र अध्ययन यानाच्वन, तर मन्त्रीं बांलाःगु बाहेक छुं हे बांमलाःगु मखं। इपिं खनाः लुधुनाः मन्त्री थःगु देशय् लिहां वल। लांलां लिपा इपिं थःगु देशय् थ्यन। मन्त्रीं व किपाय् च्वंम्ह मिसा लुल। व किपाय् च्वंम्ह स्वयाः नं व मनू धात्थेंम्ह मनू झन हे बांलाः धकाः जुजुयात कनेवं जुजुया पियाच्वनेगु धैर्य मदयाः थः हे स्वः वनेगु धकाः क्वःछित। थलबल जाय्‌क माःमाःगु सामान तयाः जुजु, मन्त्री अले भलसा दुपिं छपुचः च्यःत ब्वनाः हाकनं छकः जहाजय् च्वनाः वन। वा फय् ग्वः फय् मधासे सह यानाः लांलां लिपा इपिं राजकुमारीया देशय् थ्यन। मन्त्री बन्जाः जुयाः हानं जुजुयाथाय् वन। राजकुमारीत न्ह्यवःसा यः धइगु सियाः जिमिगु देशय् बांलाक न्ह्यवःसा दय्‌कीपिन्सं दय्‌कूगु न्यासि वनीपिं, खँ ल्हाइपिं, हालीपिं सिंह व धुँ अले धेचुया फसय् ब्वयावनीपिं झंगःत हयागु दु धकाः मन्त्रीं धायेवं राजकुमारीत उकिं सालाः काल। अले मन्त्रीं धाल, छं जिमिगु जहाजय् च्वंगु सामान खनीबलय् सुं नाप दाज्या याये फइ मखु। जहाजय् च्वनाच्वंम्ह जिमि मालिकं केवल साधारण न्ह्यवःसा जक बियाहइ। उकिं छ हे छकः जहाजय् थ्यंक वःसा गथे जुइ? राजकुमारी साप हे उत्सुक जुल। अले खुम्ह भ्वातिंत नापं राजकुमारी नं वन। व जक जहाजय् थ्यनेवं राजकुमारं शिष्टतापूर्वक वइत लसकुस यानाः राजकुमारीं गुबलें मखंनिगु साप हे ल्वःवनीपुसे च्वंगु न्ह्यवःसा क्यनाः राजकुमारी लय्‌लय्‌तातां तिंतिं न्ह्ययाः न्ह्यवःसायात स्वयाच्वंतलें जहाज न्ह्याकीम्ह मनुखं जहाज साकातःगु खिपः फ्यनाः जहाज न्ह्याकाबिल। जहाज तिजक न्ह्याकाः यंकूगुलिं राजकुमारी व वया भ्वातिंतय्‌सं थःपिंगु देशं तापाक्क वने धुंकल धकाः तिनि लिपा तिनि चाल। इमित अपहरण यानाः यंकल धकाः सीवं राजकुमारी नाप भ्वातिंत तसकं ग्यात। इमिसं तं पिकाल, अले इपिं सकलें ख्वल। अले ल्याय्म्ह जुजुं थः राजकुमारया किपा खनेवं हे मतिना जूगुलिं न्हय्गू समुद्र छिनाः छन्त स्वयेत वया धकाः जुजुं थः नाप इहिपाः यायेत धाल। राजकुमारीयात गाक्क न्ह्यवःसा थः प्रति यय्के बिल। अनंलि राजकुमारीं नं जुजुयात यय्का हल। जुजुया देशय् थ्यनेवं इहिपाः याये धकाः राजकुमारीं नं बचं बिल। लाबलाय् हे तूसां निम्हय्सियां यय्का हल, इपिं साप लय्ताः। इपिं थःगु देशय् थ्यनी च्वंकाः जहाजय् उखें थुखें चाःहिलाच्वन। मिखा ल्ह्वकाच्वन। बुराम्ह मन्त्री धाःसा जहाजया चुकय् च्वनाः जहाज न्ह्याकाच्वंगु मिखा सेसे कुंकाः स्वयाच्वन। वं जीवनय् मेगु सय्कातःगु मध्ये झंगःतय्गु भाय् नं सय्कातःगु जुयाच्वन। मन्त्रीया थःगु देशपाखे स्वयाः वनाच्वंगु इलय् वं छम्ह मैना व छम्ह वाउँभतु जहाजया खिपतय् च्वं वल। खिपतय् च्वनाः भचा जाय्काः मैनां न्ववात, थ्व जहाजय् म्हाइपुसे च्वं, बाखं छपु करय्। भचा मछिंसे च्वंकाः वाउँभतुं धाल, झीगु न्ह्यःने आः थन बाखं सुरु जुइन। लय्ताये भय ब्यूपिं जुजु व वइ भम्चा जुइम्ह खं ला छं? जुजु स्वन्हु जक म्वाइ तिनि का आः। व स्वन्हु थःगु देशय् थ्यनी। व थ्यनेवं इमि देशय् च्वंपिं सैनिकत, सल, किसि वयाः वइत लसकुस याइ। लाय्कुलिइ पाः बीपिन्सं लाय्कुया सल गुम्ह दक्वसिबय् बांलाम्ह खः, बांलाम्ह सल हयाः काः वइ। व सल स्वयेबलय् जक सल थें च्वं। व ला छम्ह राक्षस खः, सलया रूप कयाः वःम्ह। जुजुं सल जक गयेवं वं जुजुयात फसय् च्वय् थ्यंक ब्वय्काः यंकाः समुद्रय् कुर्का हइ। मैनाया साप ख्वये मास्ति वल, मैनाया साप पीर जुल। राजकुमारी ला ब्याहा याये न्ह्यः हे विधवा जुइगु जुल का। इपिं गुलि निम्ति पू थें च्वं, दुःखं वइगु जीवन फुइगु जुल। जुजुयात रक्षा यायेत छुं याये फइ मखु ला? फइ हे, छुं याये फइ। सुनानं जुजु सलयात थी न्ह्यः हे सलया छ्यं ध्यनाबिल धाःसा जुजुया रक्षा जूवनी। तर जिं धयागु खँ छं सुयातं धाये मते। धाल कि धाःम्ह मनूयागु स्वपय् छपु म्ह ल्वहं जुइ। वाउँभतुं थथे धायेवं इपिं निम्हं अनं ब्वयावन। इमि खँ ल्हानाच्वंगु ताःम्ह मन्त्रीं फुक्क खँ थुल। मन्त्रीया थ्व न्यने धुंकाः जुजुयागु साप च्यूताः जुल। जुजु धाःसा थः भम्चा जुइम्हलिसे उलि हे लय्तायाः वं थःत जुइत्यंगु छुं च्यूताः काःगु मखु। कन्हय् खुन्हु व हे निम्ह झंगःत ब्वया वयाः हानं जहाजय् व हे खिपतय् च्वं वल। मन्त्रीं इमित खनेवं इमि लिक्क ल्यूने फ्यतुं वन। मन्त्रीं इमिसं ल्हाःगु छगू जक खँ नं त्वःफिके मास्ति मवः। मैनां जुजु व वइ जुइत्यंम्ह कलाः खनेवं हानं न्यन, राक्षस सलय् मच्वंसे बिस्युं वन कि जुजुया रक्षा जुइ कि मजुइ, धा जितः। अले इमि इहिपाः यानाः न्ह्याइपुक जीवन हने खनी कि खनी मखु? वाउँभतुं धाल, जुजु व राजकुमारीत गुबलें सुख जुइ मखु। जुजुं मेगु हाथ्या नं फये माली। व सलपाखें रक्षा जुल धाःसा वं भव्य नक्सां इहिपाः याइ। इहिपाः याइबलय् जुजुं लुँयागु साप हे बांलाःगु देमा छपाः खनी। जुजुयात व देमा थुलि ल्वःवनी, वं थःम्हं हे कयाः इहिपाः याकाच्वंपिन्त दान बीगु वस्तु उकी तयाः हिँ धकाः थः च्यःतय्त बी। तर जुजुं व देमा जक थीवं हे व सी, छाय्धाःसा व देमाय् तसकं कडागु विष इलाः तइ। वं थीवं हे विष छ्यंगुलिइ दुहां वनाः जुजुयात तुरुन्त हे स्यानाबी। थ्व भविष्यवाणी न्यनाः मैना तसकं दुःखी जुल। अले न्यन, जुजुया रक्षा यायेत सुनानं छुं याये फइ मखु ला? फइ, यदि सुनानं ल्हाःपन्जा न्ह्यानाः व देमा लाकाः वांछ्वया बिल धाःसा वइगु रक्षा जुइ। थ्व खँ सुयातं धाये मज्यूगु खँ, ल्वःमंके मते। सुयातं धाल धाःसा कंम्हय्सिगु स्वपय् छपु म्ह ल्वहं जुइ। मन्त्री थःम्हं ताःगु खँ बांलाक बिचाः यानाच्वंबलय् हे झंगःत निम्हं ब्वयावन। मेगु न्हि ला यात्राय् दक्वसिबय् लिपांगु न्हि जुइ धुंकल। सुयातं कने मज्यूगु खँ क्वबियाः मन्त्रीया नुगः झ्यातुसे च्वंकाच्वन। व हाकनं जहाजया च्वकाय् वनाः झंगःत हानं वइ ले धकाः पियाच्वन। इपिं हानं वल, अले मैनां न्यन, जुजु विष दुगु देमां नं रक्षा जुल धाःसा वं राजकुमारी इहिपाः यानाः न्ह्याइपुक जीवन हने फइ ला? मखु, फइ मखु, जि यःम्ह जुजु ताःहाकः म्वाइ मखु। अले राजकुमारी दुःख सह यानाच्वने माली। इहिपाः याये धुंकाः निम्हतिपुलिं राजसी लासाय् द्यनी। इमि त्यानुयाः न्ह्यः तःन्ह्यः जुल कि इमिगु क्वथाया धलिमं छम्ह तहार पिहां वयाः राजकुमारीया न्यतालय् लाक्क विष ल्ह्वया हइ। जुजु न्ह्यलं चाइबलय् राजकुमारीया न्यतालय् चुप्पा नयेवं जुजु अन हे तुं सी। वाउँभतुं धाल। नकतिनि इहिपाः याइपिनि भाग्य खनाः मैना साप नुगः मछिन। अले न्यन, थुजाःगु ग्यानापुसे च्वंगु अवस्थाय् जुजु बचय् जुइ फइगु छुं उपाय मदु ला? तर थ्व तसकं थाकुगु खँ जुल। सुं छम्ह जुजुया क्वथाय् दुने सुलाच्वनीगु, अले तहारं राजकुमारीया न्यतालय् लाक्क विष ल्ह्वया हयेकथं चुप्पा नयाः विष लिकया बिल धाःसा जुजुया रक्षा जुइ। अले विष लिकया ब्यूम्ह मनुखं तुरुन्त हे छगू गिलास दुरु त्वन धाःसा वइत रक्षा जुइ। तर जुजुया क्वथाय् वनाः सुलाच्वनीम्ह सु? थ्व खँ सुयातं धाये मते, मखुसा स्वपय् छपु वइगु म्ह ल्वहं जुइ। थुलि खँ ल्हानाः इपिं ब्वयावन। मन्त्रीं नं थःगु हे जीवन पाना जूसां जुजुयात बचय् यायेगु क्वःछिना जुल। जुजुया पीरं वं पलख हे जुजुपाखें मिखा लकाःगु मखु। जुजु इमिगु देशय् थ्यनाः राक्षस सल गय् जक त्यंबलय् मन्त्रीं स्वाराक्क थःगु तरवार पिकयाः छथुं सलया छ्यं ध्यनाबिल। थ्व खनाः जुजु साप तं पिहां वल। मन्त्रीं थःम्हं छु यानागु धकाः मधाःबलय् ला जुजुया झन हे तं पिहां वल। वं स्यूगु खँ कन धाःसा थःगु म्हया छब्व ल्वहं जुइ धकाः स्यू। मन्त्रीया उज्याःगु बानी व्यवहार खनाः जुजुया वया थ्वया मन्त। तर थः अबुया पालंनिसें साप हे भलादमि मन्त्री जूगुलिं जुजुं वयात क्षमा बिल। तसकं बांलाक इहिपाः यायेगु निंतिं जुरय् यायेगु ज्या न्ह्यात। सःबसःदिसं वयाच्वंपिं पाहांपिनि न्ह्यःने इहिपाः जुयाच्वंगु इलय् जुजुया मिखा आकाझाकां छपाः लुँयागु देमाय् लाः वन। जुजुं देमा कायेत ल्हाः जक वाःबलय् मन्त्रीं पन्जा न्ह्यानातःगु ल्हातं काचाक्क कयाः ब्वाँय् वनाः न्ह्यानाच्वंगु खुसिइ वां छ्वये यंकल। जुजुं छाय् अथे यानागु धकाः न्यंसां थःगु म्ह ल्वहं जुइगु सियाः वं न्वंमवाः। जुजु सिकतं पिकाल, तर सकलें दुगु सभाय् जुयाः जुजुं हाकनं छकः मन्त्रीत क्षमा यात। इहिपाः क्वचाय्वं त्यानुचाःपिं जुजु लानि निम्हतिपू नं द्यं वन। इमि न्ह्यः वल। इमिगु लासा लिक्क तुं च्वंगु पर्दा ल्यूनेसं मन्त्री सुलाच्वंगु दु धकाः इमिसं मस्यू। मन्त्रीं इमित स्वयाच्वंबलय् छम्ह ताहाः कःसिं क्वहां वयाः द्यनाच्वंम्ह लानिया ख्वालय् लाक्क विष ल्ह्वया हल। तुरुन्त हे खाताय् थाहां वनाः लानिया ख्वालय् चुप्पा नयाः विष लिकयाबिल। अले वासःकथं थःम्हं हयातःगु दुरु नं तुरुन्त त्वनाबिल। थथे सनाच्वंबलय् लानिया न्ह्यः स्यन, अले न्ह्यलं चाल। वं मन्त्रीं थःगु ख्वालय् चुप्पा नःगु चाल। लानि चिल्लाय् दनाः जुजुयात काचाकाचां थन। जुजुं थःगु क्वथाय् मन्त्री वयाच्वंगु खनेवं हे थः लुखा पिवाःतय्त सःताः कन्हय् सुथ न्हापा नं वयात यख्नाः स्यायेगु उजं बियाः ज्वंका छ्वत। लुखा पिवाःतय्सं मन्त्रीत यंकाः झ्यालखानाय् कुन। अले बुराम्ह मन्त्रीं नं थः सी न्ह्यः जुजुयात छकः नापलायेगु इच्छा प्वंकल। जुजुं नं म्हां धाये मफुत। मन्त्रीत न्यवः घाकाः हे जुजुयाथाय् यंकल। अले मन्त्रीं दक्व खँ कन। व खँ कनेवं हे वांभ्वतुं ख्याच्वः ब्यू थें तुं मन्त्रीया तुति व पालि दुरु ल्वहं जुल। अनंलि मन्त्रीं विष दुगु देमाया खँ कनेवं याक्वय् थ्यंक मन्त्रीया म्ह दुरु ल्वहं जुल। दकलय् लिपा मन्त्रीं कःसिं क्वहां वयाः लानिया ख्वालय् लाक्क विष ल्ह्वया हःगु खँ कनेवं मन्त्रीया ब्वः व छ्यं तक दुरु ल्वहं जुल। जुजु न्हापां ला छुं धाये मफयाः अजू चाल। अले छकलं थः दकलय् भलसा दुम्ह मन्त्रीया उज्याःगु गति जूगुलिं जुजु साप ख्वल। ल्वहं जूगु म्ह छम्हं बिस्कं क्वथाय् यंकाः स्वांमालं क्वखाय्काः पुजा यानातल। ई वंलिसे लानिं छम्ह काय्‌या जन्म बिल। न्हिथं मन्त्रीया ल्वहंया म्ह तयातःगु क्वथाय् जुजुं थः काय्‌यात हयाः मन्त्रीया गुणगान यानाच्वनीगु। छन्हु काय्‌म्ह 3 दँ दुबलय् जहाजया खिपतय् च्वनाः जुजुया भविष्यवाणी खँ ल्हानाच्वंपिं मैना व वांभ्वतु निम्हं अन क्वथाय् वयाः खँ ल्हात। जुजु मन्त्रीया लिक्कसं च्वनाच्वंगुलिं झंगःतय्सं ल्हाःगु खँ थुल। वांभ्वतुं मैनायात धाल, "स्वसा, मन्त्रीयात अथे जूगुलिं जुजु तसकं दुःखी जुयाच्वंगु। यदि वया इच्छा जूसा मन्त्रीयात हानं मनूया रूप बी ज्यू।" मैनां न्यन, "छु याःसा जी ले?" वांभ्वतुं हानं लिसः बिल, "जुजुं थः काय्‌यात स्यानाः वइगु हिं ल्वहंया मूर्तिइ चाहिँ छ्वाका बीमाः। अले हानं व हि व लाइ मनू जुइ।" जुजुं आः छु यायेगु, छु पाय्‌छि धकाः यक्व हे बिचाः यात। अले थःगु जीवन छकः जक मखु, स्वकः स्वकः तक रक्षा याःम्ह मन्त्रीया थः ऋणी दइगु मतिइ तल। तुरुन्त हे थःके च्वंगु तरवार पिकयाः मचाया छ्यं छथुं हे ध्यन, छतिं हे लिमच्यूसे, अले मचाया हिं ल्वहंया मूर्ति न्यंकं छ्वाका बिल। मन्त्री हाकनं मनू जुयावल। मन्त्री थःगु जीवन गथे यानाः दत धइगु खँ सीवं मन्त्रीं तुरुन्त हे द्यःयाके प्रार्थना यात। प्रार्थना याःथें तुं द्यवं वरदान बिल। मचाया छ्यं मचाया म्हय् वनाः स्वाः वन। मचा हाकनं म्वानावल। मचा नं न्ह्यलं चाःम्ह थें दनावल। जुजुं लानियात सःताः जूगु दक्व खँ कन। लानिं मचाया थः अबुं थः मचाया छ्यं ध्यना छ्वःगु धइगु लुमं लुमं हे थुरथुर खाःसां नं जुजुं मचायात छुं याये मफुनि धइगु मतिइ तल। न्ह्यागु थजु मन्त्रीया प्रार्थना, द्यःया दयां मचाया जीवन हानं दत। अले मन्त्रीया बुद्धि विवेकया लँय् वंवं जुजु, लानि व इमि काय् यक्व दँ तक न्ह्याइपुक म्वानाच्वन। बाखं क्वचाल। न्यनाच्वनादिल सिन्धुपासिया छपु बाखं, बाखंया नां खः च्यापुगु ताःचा। थ्व बाखंयात चाहिँ नेपाल भाषाय् भाय् हिला हःम्ह रजनी मिला खः।